बिंदोल, चल बता, महात्मा गांधी को गोली किसने मारा? मैं नहीं मारे हूँ गुरुजी। कारी कारी नैना, नैना, नैना। ए, कारी कारी नैना मा गजब के नशा हे। तोर बर दीवानी पूरा स्कूल फिदा हे, तोर बर दीवानी पूरा स्कूल के टूरा मन फिदा हे। टेटकाराम। हाँ सर। चल बता, गांधी जी के बारे में का जानथच? हाँ, तो गांधी एक सज्जन पुरुष है और वो हमारे ही मोहल्ले में रहते हैं और वो रिश्ते में मेरा बबा लाग है। और तुमन ला गांधी के बारे में का बताओं जी, बहुत एक नंबर आदमी है वो ह। ओकर बारी के पपीता चुरा चुरा खाथन, तबो हमन ला कुछ नहीं कहे। अरे, तै कोन गांधी के बारे में बतात हस रे मोर बाप? ए गुरुजी मन कहाँ चल दे निपोरवा मन हा? एको झन पढ़ाए बर नहीं आवत हे। एती बइठे बइठे कुला पिरा गे। ए डेमचुल भाई, बइठे बइठे असकट लाग गे यार। चला चोर सिपाही खेलबो। चोर सिपाही नहीं खेलन बे। त का खेलबो तबे? अंताक्षरी खेलबो। त हमी बस मन खेलबो रे। ए टूरी मन ला घलक पूछ लो खेलही त। हाँ टूरी हो, अंताक्षरी खेलहू हो? ए टूरा हो, तुमन पढ़े बर आए हव खेले बर आए हो रे? पढ़े बर आए हन वो। लेकिन गुरुजी मन पढ़ाए बर नहीं आथे त का निपोर ल पढ़बो? एती बइठे बइठे असकट लाग गे तेन। वाह, चला रे बे, कोनो गाना सुनावा, असकट लागत हे। चला तबे मैं गाना सुनात हूँ, लेकिन मोर साथ में तुहू मन ला गाना गाना है ना। हाँ भाई, ले ठीक है, गाना गाबो। कारी कारी नैना, नैना, नैना। ए, कारी कारी नैना मा गजब के नशा हे। तोर बर दीवानी पूरा स्कूल फिदा हे, तोर बर दीवानी पूरा स्कूल के टूरा मन फिदा हे। ए, तोर बर दीवानी पूरा स्कूल फिदा हे, तोर बर दीवानी पूरा स्कूल के टूरा मन फिदा हे। का गजब भाई, का गजब, मजा आ गे गऊ। अरे टूरा हो, पढ़े बर आए तो सच में पढ़ा, काबर कंझट करत हो? ए टूरी, तोला कंझट लागत हे त ते बाहर जा, हमन तो कंझट करबोच, जा। का करबे त कर ले, अउ पाँव परबे त पर ले। गुरुजी ला आन दे टूरा हो, तुहर मजा तो मैं बताहूँ। अरे जा, बता दे, हमन नहीं डरान गुरुजी ला। चला ना, आरे कोठा गाना सुनावा। सुत गे हे गाँव भर ना। ए, सुत गे हे गाँव भर ना। टूरी टूरा घूमत हे आधा रात के। आधा रात के गा ए सरपंच, टूरी टूरा घूमत हे आधा रात के। अरे, कोन कंझट करथे रे? हमन नोहन गुरुजी, ए टूरी मन करत रहिस कंझट। रोगहा हो, तुमन करत रहे कंझट। अउ हमर नाम लेत हव? ए, लैंग्वेज संभाल के बात कर। गुरुजी, टूरा मन करत रहिस कंझट। अउ फोकट के फोकट हमर नाम लेवत हे। अरे भाई, तू चुपा, चुपा। चला, एकदम शांत रहा। अउ चला, अपन अपन हाजिरी बोला। Yes sir. हाँ, त डेमचुल। Yes sir. बिरबिट करिया। Yes sir. गल्लारा बाई। Yes sir. खुशबू। प्रजेन गुरुजी। तीन गोड़ के तितली नहा खोर के निकली टेटकाराम। Yes sir. गुरुजी कमीना। कोन का बोलथे रे? तोला कमीना बोलत हे गुरुजी। कोन बोलिस रे? कोन बोलिस हे? ओ दे भिंदोल हा सर। वाह, आइए सर, आइए, आपका हार्दिक स्वागत अभिनंदन है। धन्यवाद गुरुजी। अउ ओतनो म धन्यवाद बोलथस, मारहूँ त तोर डाढ़ हा लीला जाही। डबो डटा रे। एतना लेट म आए बर, अउ ओतको म गुरुजी कमीना कहिथस। तोला कमीना नहीं कहे हँव गुरुजी, वो अंदर म आथे त कहिथे नहीं सर, वो का गुरुजी कमीना हुआ, उसने कहे हँव सर। अरे ओला उसना नहीं कहे रे, मे आई कम इन कहिथे। हाँ हाँ, उसने वाला, उसने वाला। वाह रे नालायक, चल जा बइठ अपन जगह म। तो बच्चों, आज कौन सा तारीख है? किस किस को पता है, हाथ उठाओ। मोला पता है सर। हाँ तो बताओ। आज 2 तारीख है सर। अरे 2 तारीख नहीं रे, 2 अक्टूबर बोल। हाँ, उसने वाला। तो बच्चों, आज 2 अक्टूबर है। 2 अक्टूबर मतलब हमारे देश के राष्ट्रपिता महात्मा गांधी जी के आज जन्मदिन है। तो आज के भाषण के लिए कौन कौन तैयारी करके आए हो? हमन आए हन गुरुजी। अरे, आज गांधी जी के जन्मदिन है। त कइसे तोला पता नहीं रिहिस का रे? अरे, मोला तो मोर खुद के जन्मदिन याद नहीं रहे, त गांधी जी कहाँ रही याद? कोन घुसुर भुसुर करथे रे? ए, हमन नोहन गुरुजी। भिंदोल, चल बता, महात्मा गांधी को गोली किसने मारा? मैं नहीं मारे हूँ गुरुजी। अरे, महात्मा गांधी को गोली किसने मारा? कहत तो हँव गुरुजी, मैं ह नहीं मारे हूँ। अरे, जाबा तो रे, एखर बाबू ल बला के लान, हाँ। ए, मोर बाबू घलक ह नहीं मारे हे सर। अरे, का बताओं तोला। अरे, महात्मा गांधी को गोली नाथूराम गोडसे ने मारा। ओ दे मैं कहत रहेंव ना, मैं नइ मारे हंव कहिके। टेटकाराम। हाँ सर। चल बता, गांधी जी के बारे में का जानथच? हाँ, तो गांधी एक सज्जन पुरुष है और वो हमारे ही मोहल्ले में रहते हैं और वो रिश्ते में मेरा बबा लाग है। अउ तुमन ला गांधी के बारे में का बताओं जी, बहुत एक नंबर आदमी हे वो ह। ओकर बारी के पपीता चुरा चुरा खाथन, तभो हमन ला कुछ नइ कहे। अरे, तैं कोन गांधी के बारे में बतात हस रे मोर बाप? ए, हमर पारा म गांधी नहीं गुरुजी, ओखरे बारे में तो बतात रहेंव सर। वाह रे नालायक, मैं तोला हमर देश के राष्ट्रपिता महात्मा गांधी के बारे में पूछे हंव, अउ तैं अपन मोहल्ला के गांधी के बारे में बतात हस। तो चुप तो टूरा। ए, भोरहा होगे सर। भइगे, तैं बइठ जा रे मोर बाप। डेमचुल बेटा, 2 अक्टूबर महात्मा गांधी जी के जयंती के बारे में खड़ा होके दो शब्द बोल। 2 अक्टूबर के दिन पूरे देश में गांधी जयंती के रूप में मनाया जाता है। भारत के महान स्वतंत्रता सेनानी, समाज सुधारक एवं राजनेता महात्मा गांधी जी के जन्म 2 अक्टूबर 1869 को गुजरात के पोरबंदर में हुआ था। गांधी जी के पूरा नाम मोहनदास करमचंद गांधी था। देश भर में गांधी जयंती के उपलक्ष्य में राष्ट्रीय अवकाश होता है। शाबाश बेटा, शाबाश। त चला संगवारी हो, आज के वीडियो ल इहें तक रखथन। त चला हमर वीडियो में कमेंट करइया संगवारी मन के नाम लेथन। नरेंद्र लहरे धमधा से, गुड्डू यादव कुरूद से, सूरज अडीर जांजगीर से, गुलशन कुमार बंजारे धमतरी से, सूरज कुर्रे कोरबा से, रतन दास मानिकपुरी अमसेना बिलासपुर से, ओम प्रकाश मुरारीडीह से, तीरथ साहू हुलास से, संजय बांधे बलौदा बाजार से, सोनम पेंटर डिजिटल फोटोग्राफी एवं वीडियो शूटिंग जरवे। त संगवारी हो, आप मन ला नाम लेवाना हे अपन, त जल्दी से अपन नाम अउ गांव कमेंट करा, जल्दी कमेंट करा, काबर के मैं सिर्फ 20 झन बस के नाम लूहूं, जेन पहली कमेंट करही ओखरे नाम लूहूं, त जल्दी से कमेंट करा।